पाचो। कृपया रोड बंद हो जाने से ताबड़तोड़ आगे। हा। आपणे शेजारी घरात टीव्ही लाये। टीव्ही लाये? हा। हा। आणि जो कोण महाभारत लाये ते। महाभारत बी लाये ते? हा। हा। वो महाभारत देखेन लगी मग। महाभारत देखेन लगी? हा। आणि छज्जा पर? का? हा? छज्जारा तोंड मला। छज्जारा काळजी, मन कशी तोंड काळजी छ। तोन छज्जा पर जरा खांडी फिकीर छ। मन कशेर फिकीर रे वा? परबातीती काम धंदो मन सरीनी। आणि छज्जारे सांगू कना नजर पुरावू मग। काई काम धंदो कररी छी मांदी तू? हा। घर घर कतरी माई फरेर आदत छ तोन। कोनी मांदी? हा? कतरी नाही कोनी फरी ती। शेजारी बाई खूपच आग्रह कीदी, बेस बाई, बेस बाई, करन मग बेसेन लगी मांदी। अरे मनच कीची माया छ काई करन, माती ज्यादा माया तो तोन चावच। कोनी? तूही माया कर, मई माया करू छु। दोई जणा माया जर करिया, तो आपण छज्जार छत्री व्हायचं। मांदी हाकार मांदी, पाचो घंटा छज्जा पर घरच छे काई। कोनी मांदी, म जर हाकारी, तो छज्जार वराने जो कोण परत जावच। कारण की वंदून मालम छ की मारी याडी कधी न कधी हमेन वावरे मेलच, काम धंदो लगाव, ये सर मारकन आयेच नी हो। अरे मांदी हो, माती तो जसेक बी चमके नी। कोनी, बापेर आवाजेती छज्जा पर थर थर धुजच, तू हाकारन देख धाटे आव जाय। अरे वोतरी डेरिंग छे का मारो तू? कोनी, हाकारन देख मांदी, आव जाय तो आव जाय। हाकारन देखू बजा। हाकार। ए बेटा सचिन कुचिन रे, अरे बेटा, आओ। कधीच कोनी देखा रे मांदी हो। ये? हा? काहीच कोनी कमाय मांदी। हा। अबे ती तो छज्जार चमके नी। हा। तो यांग जान छज्जार काही चमके तर। अरे तूच माती चमके नी तो छज्जा पर काई माती चमके हा? ए बेटा सचिन कुचिन रे। बेटा। अरे मारो कुंडा। आय याडी। अरे बेटा। या। हाक मारी बेटा। अरे मारो कुंडा। आय याडी या। हा बेटा। अरे बेटा। हा। अरे मारो बेटा। आया। घरच छेईचा। हा। नेमका आयो घरे मुंड्यांग आणि घरे मुंड्यांग आते कमत 5 रुपयाने नाचेल लगे। घरे मुंड्या? याडी। हा। हम कत गे ते का? हा। तू महाभारत देख रही थे? हा बेटा। हम तरुण भारत देख रहे थे। बेटा, हा? सारी घर हानू बेटा आपण भारत देखिया। सारी घर? सारी घर पकड़ून हम तीन लोग देखो, आधे लोग, सारी लोग मत देखो। बेटा, हा? म टीव्ही भारी शौकीन बेटा। हा। आणि जरा खाली बी सिरियल, एक सिरियल छुटी नी बेटा माती। हा। याडी। हा बेटा। आता काकोती ती कशाला आकार ये? बेटा, सारी आजूबाजू लोक वावरेम काम धंदो कर रे बेटा। हा। आणि आपणे घरे सामू जर देखे लोक नजर राखत, तो सारी घर आपण घरच करता आवता म्हणून। अच्छा याडी। बेटा, वावरेम काम धंदो देखा बेटा, वावरेम जा, वावरेम काम धंदो देखो बेटा। वावरे काम धंदो तो हमारी नहीं है, हम काय हमार मुंडे पर जळगो कोई सुखाय दे। बेटा, हमार बराबर एक छज्जा पर से काम धंदो कर रे बेटा। काम धंदो? हा बेटा। का करी काम धंदो? घरे बेसून खाओ, आय तो पाय तो। याडी बापी वाट लगाओ कामेना। कोनी बेटा, जाओ बेटा वावरेम, वावरेम जाता है नागर आका। पब्लिकेन आय दो, उमेती वाट छोड दो, कल्लो खूबच वेळ लाग। शांतता ध्यान बेस जा। हा। बेटा, हा? वावरेम जान बेटा, नागर पकडलो बेटा, जाओ। नागर पकडला? हा बेटा। हाकाले छोड आज कोनी? बेटा, हा। हानू कोनी केली मग? हा। वावरेम जान नागर हाकालो। हाकाले रो? हा। अरे सचिन। काय सचिन? इरी याडी आपणेन वावरेम जाव की भेट दाबूची तू उचीच का जा? हा। तू आज कुठे मारला? वावरेम? हा। चाल बा, तू मांगी तू तो। चाल। चाल। रोज निकष्ट रे काय रे? काय रे बरं? काय कुंदा कर मेलो तर? काय लबाडी बोली, शे गोलमाटीची एकी कुंदा छे इचा। कुंदा कोनी, कुंदा, कुंदा। आऊन म्हणजे शे खरो बा, शे गोलमाटीच छे। अरे वन कोनी, खडेन कच कुंदा, खड, खड। खड? हा। हा, हा। इरे पण तो हानू का? हा। अब तू नागर हाकाल म सोवचू। कहा? हा? अरे तू माती नानक्या ती ताती मोठो छो। काय खोटो छी मोठो? हा। एक तो कोण छो मोठो? अरे हानू कोनी, आपण दोई छा बेलेर। हा। म 1 घंटा अंगाडी हुयो छू। हाव रे, पण तू 1 घंटा बाद में। पण मोठो नागर हाकाल तुम्ही? कोनी, कोनी, मोठो काम कच नानक्या हाकालच। हाकाल नागर। हाकाल इडे। हा। बारीक हाकाले। पण कुकडे काय? कुंदा एकीने नाही जाऊ। पण नागर कुकडे हाकाले रो? ना, हा, नागर इडे। हा। अब तू समजाय देऊ लागे। हा, केलं नाही। इडे नागर हानू हाकाले रो। हा। कडाळू हेटे दिन कुशियार उपरती। अरे वा, हम कोण देखो तो बापू? कुशियार वजने तू नागर लागत रे। सारी बात छोड। हा, चालेल बघ। हा, चालेल का? हा, चालेल। तुझे काय? अब सचिन? हो, काय तुझे? नागर तो खूपच हाकाली ती। हा। ठीक आहे। हा, रात्र नागर हाकाला काय बडा आपण? हा। याडी बाटी कोण दे मिले आपल्याला? याडी? हा। देवेन दे बच गए, भुके मर जावा। हा, हानू बनवी दे। बंगड्या पालो टाकून खाला। मग खडकी बाटी लायची चोरन। काय चोटा छी तू? चोटा म्हणजे? पेटेर सवाल छा। मन दिस काय? काय? बाटी? खडकी बाटी माहिती काय देवा तुला? दिस नाही काय? हा, हा। पण मग नंजर लगाव काय? नंजर म्हणजे? नंजर म्हणजे टोक। पण टोक म्हणजे? टोक म्हणजे? हा, कोण ना? वो तो टोक मोक मत लगावा। काही टोक मत गेले ना। इधर। हो। टोक मोक मत लगा। हा। आपण दोई भाई जावा। हा। टकडी टकडी बाटी खाला। हा। ओ देवा, आपण वावडी पुरी यायचं। हा। ओ दुकान जाऊन पाणी पिला। हाव ने। धन्यवाद, धन्यवाद। बापरे। चालते आपण पाणी जावा, तुम्ही ना जाऊ। चाल बाई। चालता याडी काय की आपल्याला 8 वाजे ना होगे। आपण आपल्याला पाणी कोणी किती याडी भांडी आपल्याला। हाव बाई। चाल जल्दी जावा, आपण पाणी जावा। आज आमची, अहो, काय कुठे? चालतो सब खाते खाते जावा, वावडी जाऊन पाणी पिला। चाल, चाल, चाल। ए छोरी। ए, काय रे छोरा? हा, हम शीळ बाटी खाते खाते आए, हमें पाणी परा दो। छोरा। हा। तम शीळ खाते आए तो दांत खाते आए तो हमें काय केरे तो रे? दांत खाते दा हमें याडी बाप, हमारे याडी बाप मर के शीळी तो मळे नी बरोबर। छोरा, पण हमें काय केरे तो बदले? हा, मग शीळ बाटी खाते खाते आए जा, नंडे माटकरी जा, हमें पाणी परा दो। छोरा, हा। ही बकेट पडी री, वे जमीन गरज तो पाणी काढून काही मूर्ती कारीचा दोरी नांगीचा हाती। हाती हलके हलके जा मार करन। तार हात लांबे तरी पाणी परा दा हमें। छोरा, हा। और हम काय करे वाले तारे पछे? बापरे, केर छोरी छो बापू तम? छोरा, हम केरी छोरी का तमेन काय ये काय? हा? ई गोबरियार, ई गोबरियार। ए छोरी, हा। छोरा, मुंडो समाळन बोली तूने तो तनका जाया हमारा टेम तो। बापरे, हमें पाणी परा दो, हम काईच बोले नहीं, हमारा काम मिलता जा। छोरा, हा। छोरा, हम पाणी कनाज परा वाले छोरी तमेन। कनाज कोनी? हा, छोरा। आज एकदम परा दो। बचपन में बापू तमेन कोण चोको तेरे न तेरे को बता दी करे, हरे गार। हरे गार? हा, छोरा, हम पाणी तो रातडे का? गंधारोच। हरो गार। ए छोरी। काय रे छोरा? पाणी परावे नी बट? छोरा, पाणी परावे वाले छेनी हम तमेन। बाप, केरी छोरी छो बापू तो? छोरा, हम एक उधर केली ने हम केरी छोरी जात तमेन काय करे जमाती करन। सामने एवढे। काय ते छोरा, जल्दी बिना तारे। के गोरे गाले वाली तारो नाम तो के दा। हर रोज छोरी आज मन पाणी दे दा। पाणी दे दा, मन पाणी दे दा, तारी जाते के दा। मन। आता काय कोण तोने? दिल्ली काय को? हमारी याडी बाप के जामीन एक सामळो काय छोरा? हा। छोरा तो वाटे छोरीन किस बोलेन मानू कोनी करेन म। कोचा? पण सामळो छोरा, म काय केन होता उडो ना, हा? ए सुधो तू रे बोल तारो काई कराचा। ए मुंडो तमारे छोरा काई कराचा। काई कराचा, छोरा काई कराचा, छोरा काई कराचा। काय की छोरी तू? छोरा, आटाय कोनी काय, म काय की कोण? याडी बापी तू एक डाव केस केस काय? हा, छोरा। बापरे, सामळे एवढी। ए मारो ठेवावर छोरी मारी बावडी। देखतानी छोरी मन तुरे आवडी। पहिली नजरेम छोरी मन भावगी। देखतानी मूर्ति खुशी आवगी। खुशी आवगी, मन खुशी आवगी, तू मन भावगी। हा। छोरा, छोरा, मन घणो बड़े करो जी, काय रे तू बोलो तारो आवे वो करे। कोनी, हमेन मास्तर म्हणजे डमे सुरमार देते, दिनार प्राक्टिकल चालू। सामळो काय छोरा? हा। छोरा सामळो काय केनो तो म। भाऊ, जसे कलो मत करो, आरामशीर, आरामशीर बात करो, तमार तमेन आटा आवजो। हमेन मत आटा आए तो नी। सवार सामळन चल जाया हम। हे तारो चलावर छोरा तारी बावड़ी, दूध तारी मना हमारी आवड़ी, मिठा मती छोरा तू तारे आवड़ी, भारी रे तारा मार बाप रे आड़ी, बाप रे आड़ी, मार बाप रे आड़ी, तू तारे आवड़ी। हा। छोरा, वो तो तमारे याडी बाप तमेन महाराज रेचे। हा। पण आमा सरीकी गामे माई जर होय होते न तर, हा, हम खाड खोद खोद घालले वाला, आदेश कुठे काढे वाला तमार बार। म्हणजे टाटा करे ना। हा, छोरा, वतरा आता पिका दे नी। पण हमेन पाणी परावच नी तम कोनी। छोरा, हम पाणी परावच वाले चिंता मत ना। परा, तारो मसाणो उबिया टोकनो लारो बरन। लारा या। अच्छा, ये। अरे, हा। ये छोरी तो पाणी पराय नी रा। हा, हा। पण काय करे आपण? मन तो विलास काय कोणती करो? इथे आपण हाणू करा। हा। एकमेकेर पुचडी पकडून वावरी उतरा। बापरे, पुचडी? हा। आणि पुचडी उकडगी तो? पुचडी उकडगी तो एक रान पाणी जास्ती छोड दिया। कांकर जाय? हा। कोनी बा, म तार गच्चीच पकडू तू। कोनी बा, गच्ची पकडे तू नी मा। का? वा, गच्ची पकडन दाब नाकीस तो तू एकलोच रे जाईस। तो चल आपण घरच पाणी पिला। घरच जा, चल। चल, संतोष राठोड, हा, राहणार कारखेडा, हा, दीपक गणेश पवार। संतोष भाऊने रुपा दिला सरनेमच्या राठोड। काय पूछे? चाल पद आपण। चाल, चाल, चाल। पगडंडी हलत छेनी। बेटा। यात्रा। मी सचिन। हा। बेटा, कदरा का बेटा, नगर। ए याडिया। हाँ। भी आज गया, मंडी का पटक पटक मारूंगा या। अरे बाबा, का मारजी तू ना? याडिया। हाँ। एक उधर न्यारीन मारू तो। हाँ। बुकीच बुकी मारे या। बेटा, हाँ। तार नानक्या भाई छ, तार पुटे पकडे ना आज मला। पच करन मन बोजा वच करन मारू छु ना। अनु कोनी बेटा? एक तर न्यारीन मारू छु, आणि एक तर दोपारीन मारन घरच जाऊ छु। बेटा, हा? ते घरेरो चालक मनक्या छी बेटा। चालक? हा। मालक कुण ये? कोनी बेटा, ते घरेरो मुखिया छी बेटा तू। मुखिया कोनी, बोल रो छु टनटन। बेटा, हा? पण अनु कोनी केरी बेटा म। हा। ते घरेरो मेन मनक्या छी तू। मेन कोनी ये? डीपी का। बेटा, हा, तू जे काई समज रो छी, ऊच छी बेटा तू। विठ्ठल प्रताप पवार। विक्रम भाऊ पिसा दिनो धिकार गोविंदा हे जी। बेटा, हा। पण रेगो जको बेटा, हाकालेन डिगरा बेटा तो। हा, रेगो जको हाकालेन डिगरा बेटा, भूके तेरसेन मेलू कर तू। बेटा, हा। तम चले गेले बेटा। हा। अन तार मामा आपणे घर आवगो बेटा। अन तोन कुटो। कोनी बेटा? हा। गणधने, गणधने माया बेटा तार मामा। हा। तार मामा बेटा सोई साई करीन मन वेळ लागी बेटा। हा। अरे छोके, तू काय काय किदी ते? बेटा, तो सेव काढी बेटा, अन दी चार चपाती टाकी दी बेटा। हा, अन तू खादी कोनी? बेटा, कोनी बेटा, पण खान कधी टाइम ओळो बेटा, घरे कामच कोनी सदरो बेटा। हा, हमेन वाट लगाटी ती वावरे माई। अन परबाती सेव, दोपेर पातळी बाटी, सांज शिरा, अन हमेन भूके तेरसेन वाट लगाटी वावरे, वसो खाखान खाखान, याडी डॉक्टर मुज फूट गे याडिया। बेटा, जरा खाणी तमेन लाज शरम। आय याडिया। हा, बेटा। काय आजी, कटिंगी कडा मेली गे या। बेटा, ते काय तमेन कहावत तू बेटा। ने याडिया, हा। तू काय आजी जांगी आई पे मेली गे या। बेटा, तामळ बेटा, हा। ये बात बेटा खायची कोनी हुई बेटा। जिंगाई पेली गे। ये बात खायची कोनी हुई बेटा। हा। जना बेटा तार बाप पण वळान लेगो बेटा। हा। जना बेटा तार बाप एन बगर मुचे रो बेटा तार बाप। ए, एवढी फेकू। बेटा। हा। बेटा, पण रेगो जको हाकालेन डिगरे आता। याडिया। हा। हम जाव चाडे। हा। पण हमार आंग डाला भरन बाटी लेन निकळ तू। कोनी बेटा, मार भांडा धोर पडेच बेटा, सडा नाकेर पडेच, मग तमार लार लार जाऊची बेटा बाटी लेन। मार बापेन लगानी भांडा कसेन? कोनी बेटा, सवार तार बाप भांडा धोय बेटा, आपणे टांडेवाळ लोक हासी बेटा, आपणे। घरेम कुठं कवाड लगा, मार माहिती शुक्र। कोनी बेटा, तार जिगर छु बेटा, मग तार लार लार लावचू। इंदलशिव राठोड सराब। इंदल भाऊ पिसा दिनो दिखाव जाकी सराब हे जी। और साथ ही साथ दुर्गादास। बाबा, हो, तू ये रांग काय याडी तार पेटेम थाळी गोडा नाक दिनी ती काय? बेटा, हा। बेटा, जा बेटा, सबको तम घर टाइम मत लगा बेटा। यार, यार। तावडो मार। पण तू बाटी लेन आईस नी बेटा, तू? बाटी लेन तमार लार लार जाऊ छु मग। लार लार कोनी आय रांगवा? कोनी बेटा, तमार घर बेटा आवत गयो छु तो बेटा, तमार लार लार जाऊ छु। नक्की? नक्की होच बेटा। मार जीवे जाण, याडी, मार गो खा जावत। हा बेटा। अरे चल, काय कुठे? चल, आज याडी बाटी लावत का आपली? चाल, चाल। चल। मारे मार, हा? इरे, हो। ओ कालेर छोरी जर वावरे माय, मारे पटकले रो। अरे मारेर जमीन, बोनेर जमीन तू मारेर किची। कहा? अरे, वो करतो 498। हा। बस तू परन मा घर। कोनी ना? हा, इरे बोलेर छी। हा, हा। फक्त हात राखिये रो। हा। ए भाइयो। ए भाइयो। ए छोरियो। ए छोरियो। हमार वावरे मायर छी। कहा? हमार वावर खुंदान दुबळो वच। वावर खुंदान दुबळो? हा। अरे वा। हा, चल। काई सवार आपणेन जत्रान जार छेनी काई? चाल बाई। आपण दोई बेन जान आपण जो ड्रेस मरेस साडी माडी वो धोन लिया आपण काळ्या परती। हा, ए सांगली काई शिला, हम तो करे जा तमार मुंडे आणि शेळी रे पिली पिला। शिला। बाई, बाई। शिला, म आपण कपडा साबण लगावूचू बाई। तू पाणी काढ। काढू छू बाई। सचिन, आओ। म पाणी काढन तोन भाटाती खर्चू छू, तू मेल काढ। इदे, हा। अरे वो छोरी आरी छ। हा। हो। हा। पण एक वात जाय द। हा। आपण दिग्रस पिक्चर लागो तो। हा। कुणसो लागो तो? तू गधा अन तू घोडो। हा, तू गधा कोनी, गद्दर। हा, गद्दर, गद्दर। हा, जना तोन पिसा कतरा दिनो तो मा? मना? हा। आता ना? हा। आजी 10 पिसा, आजी 10 पिसा। पण कतरा आवे वो? 70 पिसा। 70 पिसा कोनी तोन दिनो मा, 8 आना 30 पिसा म्हणजे 80 पिसा। हो, मग खोटो बोलू का नाही? खोटो कोनी रे। मन 80 चावच ना 90 चावच। मन 70 दिरोची। कोनी कोनी, मन 80 चावच ना 90 चावच। मन 70 दिरो, सोगन खान कुचरो। अरे सोगन खान मन 80 चावच। अरे बाप रे। अरे बाप रे, कधी लागला? बाई, कधी तुला गेला? बाबा, रो मत, मार डेअरिंग खलचच। बाप रे, कधी तुला गेला? ए छोरी, वरी सर मन मार दो, मन छोड दे। नकुल बाल जाई कोई मार देलो। ए, ओरे बाप को मैं बोले, बोल दे रहा, पर लड़ा ले रो। अरे सचिन, मन दे दे ना, जोड़े तो मर जाओ, तू मार के डालना रे, तू मार। अरे सचिन, तू मनक्या सिरको मनक्या वेन काई बाई मनक्या नाही रो। तुझे लगे देखो। ए छोरी। अरे छोरा। हमेन केर बदल मारी तू? छोरा। अब बोले में मारे दांत पटक लिया। ए छोरा, सुनो रे छोरा। ए तो कमी कोनी मारा। आदमी हमार वावरे माई हमान कोई कोई बोलन चली की आज आइन चोटो शुरू कर दीनी काई, हम काई हुलन गाड़ी तो काव जागतो ना। छोरा। हाँ? छोरा, तम हमेन देखे ना, असी चावच करून टाके रे। बाकी पिसा पट्या समझो। हम वावरे मांग्या, धुरिया मांग्या, पुढे मांग्या, दंगी मांग्या, कत्ती मांग्या। छोरा, तार 80 पिसा वर समझो, ई वात खरच। हा। 80 लारती काई कतरा आवच कतो? नाही आहे छोरा, पिसा रो 80 रो काही मतलब आहे छोरा? 70 पिसा लारती 10 जणा के कतरा आवच? छोरा। 80 लारती 90 खोजो तो, तमाशा हानू कच। अरे छोरा, ई वात खरच तमार। कच। हा, कानून घरच बटान लियावचा। सांभळो काई छोरा? हा। छो फळी माई बुझावल पण घणे हुशार छो। म्हणजे हमार बाप र, हमार बाप मॅजिस्ट्रेट र, हा। हमार मामा वकील र, मारी याडी जज र, पण हम काई वे वाळवत? छोरा। हा। छोरा, हम कानून रे घेवत। छोरा। हमार दोई नाम कानून छ। छोरा, बरोबर छ, वकील नाही बोल रे छोरा। आता खर्चा दच्च। ए छोरी। काय रे छोरा? वो दनी तार नाम पूछो की कोनी, तू मन आज नाम क, म मार बापेन घर जान पूछो की फलाणे यार छोरी बा हमेन मारन चोटो शुरू कर दे वावरे माई कोनी तो बोलच काई वात छ बा, नसा पसारा धाम। तार नाम क, तार बापेर नाम क, तार आडो नाम क, मै मार हुबो नाम कूचू। सांभळो काई छोरा? हा। छोकऱ्या छ। छोरा। जते लगस मार मने से एक वात मन करा बताया नी तू। हा। जते लगस तोन मारो नामच केवा छेनी मग। शाळेत दिरू काई? छोरा। जसं तू काई न काई कानून कायदा करतानी हमारा ते माहिती छूटत जारोची। जो असो काहीतरी केतानी मना मार मने समाधान करीस। कोनी कोनी मन तार नाम क। नाम क्यों छोरा? अंगाडी केस रे। अंगाडी कदाच केवा छेनी तू। समापती एवढी। ठीक आहे। ये रंग तारो गोरो गोरो ए, दिसायेन प्यारो ए, बोलेरो मन वेरो ए, नाकेन वाळी होटन लाली चाल निराळी ए, लाल साडी वाळी नाम के दे, ए लाल साडी वाळी नाम के दे। आवतो ना। तोनी केती आवते का? छोड़ छोड़ हात मारो रे, तोन पूरो साथ मारो रे। छोड़ छोड़ हात मारो रे, तोन पूरो साथ मारो रे। दादा, तार भोजाई, तार। तार भोजाई। तार माई काई 33 व्होल्टेर मशीन बेसीच काय बाबू? ए खरे। ए, काय रे छोरा? काय की तू मन आखरी रात समझी कोनी? छोरा। हा। तू मार सोबतेन चाल बस मार घरे ना। तार घर? हा, छोरा। मन हो बापू। छोरा, काय नको? हा? काय नको, काय छी मार घरे ना? तार बाप कतराक जाडो छ? छोरा, छोरा, तो मानो आंगळे काय? आंगळी कच हांगळी। हा? हांगळी पातळ। मनव हाता। का छोरा, काय नको? आंगळी पातळ छ पातळ। मनव हाता। छोरा, तू मार घरे ना आयस नी? हा। तो बस आपण वाया खुणू रे। वाया वी तार बाप मरी ना, मार बाप मरी ना। पण मनाव बाप मुंबई लाग। का छोरा? हा। छोरा। हा। तोन हानू लागत मांदा मार घरे ना। कोनी, कोनी किदे? तोन हांगळी लागत मार घरे। तू हानू का? हा, काय छोरा? हा, तू जो तार घर, म जाऊ तू मार घर। अहो, काय छोरा? तार बापेन मेल मार घर, मार बापेन मेलू तार घर, तार बापेन मेल मार घर, मार बापेन मेलू तार घर। म्हणजे तो आवण जावणे म्हणजे आधी विचार मर जाईल। सगाई। म्हणजे आपण दोईर सगाई। कोनी रे मांदा? हा? तरी तोन मार घरे आणून लागत। कोनी बाप, मन आतो बापू। मनाव बा। का छोरा? छोरा। हा? सांगतो मग काय ते होतो? काय किती? ए राजू, ए राजू, ए छोरा, हाक मारी रे मन दुआरा। ए राजू, ए राजू, ए छोरा, हाक मारी रे मन दुआरा। मोरे गिटारी रानी, तू वेगो मारो राजा। जान मार घरे मांडा। कोनी बापू, मन आतो इदे। म केरा कोनी तू तार घर जो, म मार घर जाऊ छू। छोरा। हा। छोरा, तू मांडोच कोनी पछे। हा। तो ठीक छे, पछे तू किस विवाह? हा, तू तार घर जो, म मार घर जाऊ छू। बाबूसिंग नाईक की दादी ना खेलावेगी ओरी बोली होती। सामळी छोरी। काई छोरा? पण तू जो तार घर। जाऊ काई पछ म मार घर? हमार घर। जाऊ ती पछ म। जाऊ पछ। हा, जाऊ, जाऊ, सामळी। इदे, हा, याडी आजी कोनी बाटी लाई? हा, तू याडी मारची बापू ना? अरे याडी बापेन मारेर छे नी बडा। का? इदे। हा। घर जायरो। हा। बरं, खाणी काढेर छे। हा। तू एक कोंटा उभरे जो, म एक कोंटा उभरे जाऊ छू। हा। अन हारा, हा। मन बापू का पछ तुळाई पटी वटान पटक दिरो। हा? तुळाई पटी वटान पटक दिरो, तो म टीव्ही देखेन गोजो ना। तू या बापूर वात कोनी मानू, इस्तोन तो बापू तुळाई पटी जीवतेन पटको। मा अंगाडी उचेच मार नाके वरून पछ फेके वारू वेट। हा? अंगाडी उच मार नाके वरून पछ फेके वारू वेट। हा, हा, चालतं, चाल, चाल। हा, हा, सिंगरा, होंडा, होंडा। बेटा कुची, बेटा, अवसर खाणी काढ बेटा। बेटा, अरे बेटा। बेटा कुची। मारे तो। हा? बेटा। लात मारे, धामकत मारे था। बेटा कुची। आज तमन लात मार रे तो। बेटा सचिन, काय हो बेटा? बेटा सचिन। आज काय हो बेटा? बेटा, काय हो बेटा एना? एन भूत लागगो, मन शैतान लागगो। कोनी बेटा? खरं खरं बोल बेटा, काय हो एना? एन चेंट काय लागी, मन मेस काय लागी। बेटा, बेटा, एन मारन तू कंडो करला बेटा एना। बेटा, हा। काय हो बेटा एना? याडिया। हा। याडी कुतन काय म्हणजे को? ए, याडिया। बेटा, काय वात बेटा? हमार बेटा, तम चेष्टा तो न करो बेटा। याडिया। समज बेटा, हम अब काकड बांधा लगाव जावा मग। याडिया, हा। कुतन म मार पेटे मारी वात। बेटा। ए याडी, म कुछ मार पेटे मारी वात। बेटा, भाई, भाई, एक एक केजी को बेटा। कतरा पैसा दे रे छी? मन के देन 10 रुपया दूजू। ए याडिया। काईच बेटा। ए याडिया। बेटा। कतरा दे रे छी? 20 दूजू, 20। ए याडी, म वाया करू छे या। बेटा। ओ भाई, देखो बेटा। अरे वाया करू छे। जरा खाणी लात करू बेटा। कुछ? कुछ? हा। काय वात कुछ? ए याडी, म वाया करू छे या। बेटा, बेटा, तार आबे जाऊन जळबो कोण सुकाय बेटा? जळबो तो लारे एक मिनार तावडी म सुका नाको। कोनी बेटा, तरी बेटा तार वय कोनी हुई बेटा आबे जाणू? वय वेगी, गुरुकुली वेगी, लेटर वेगो, बाल भारतीच रेगी छे। बेटा, सेवा ती तार खरी है बेटा, पण आपणे कन पिसा टका छे बेटा। याडी पिसा चायनी, टका चायनी, गाडी चायनी, घोडो चायनी, पगेती जावं लागेनी। बेटा, आज काय वाटतं बेटा? याडी, हा। टांडेज माईर छोरी छे या। बेटा, बेटा, तार तो सगाई बेटा बचपन मध्ये वेगी छे। कते या? कुची, तार सगाई बडकुमान तार मामा घर वेगी छे। बडकलू बाल? हा कुची। कना? बेटा, बचपन मध्ये वेगी तार सगाई। बचपन तो मन काहीच कोनी कळतो तो। बेटा, फलोट्या वेगी तार सगाई। फलोट्या म्हणजे ना? हा। पण काय अबे तो टिकत रही है कोण? अरे बेटा, जन्मेर जोडा रच बेटा हूँ। कशार रच? जना म दूध पिता दियो रे। हा बेटा, फलोट्या मध्ये रच बेटा तू जना। याडी, हा। याडी जाय दिन याडी फलोट्या मलोट्यान फाडन फेकाय आवडी याडी। कोनी बेटा, मन जन्मेर आंगणो बुला जाय बेटा तार मामारो। ए याडी। हा। सांभळे एवढी तोन काय कुजो को? का बेटा? मारी वात तोन केरो छू या, केरो छू या, वाया करू छू बा। मारी वात तोन केरो छू या, केरो छू या, वाया करू छू बा। चालो, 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 छोरी देखलो नी, मानो, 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 छोरी देखलो नी। चालो, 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 छोरी देखलो नी, मानो, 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 छोरी देखलो नी। हा। सामळ की बेटा, तार वातेर खर्च बेटा। हा। पण तो तार बोलो काई की बेटा आपणे। वाया करा दे याडी मारो। जन्मेर जोडा टिके वरून मारो याडी। तोनी खासच गोडी सोबत आहे याडी। कोनी बेटा? हा। तांडे मान पान मिळेल बेटा। सण तेवारेन बलाय नाही बेटा। आपण तार बाबा पिसा टकार आधार दे बेटा। तू खायेन न पियेन देव कर, पण जोडार मत दे क्या? हा, बेटा। हा। नवीन मन याडी खादोडी होती। नवीन, हा, नातो जोडे बेटा, तो जुनो नातो जे कोणा बेटा। याडी काई गहू पेरतू पेरतू हुई ती काय गो, नानी गहू पेरी ती जना। हा। कारण वन गहू बाटी के दिने म्हणजे लालच हुई जनी वा। नवीन वजाळ आपण। पण सणारेन की बोला रे वजाळेन। बेटा, सणारे कंदी कोनी बेटा, सगाई रातवार वातीच वजाळा आपण। पण काय केलं तारो? बेटा, आपण जावा बेटा, आणि छोरी देखरे ठीक जावा। बेटा? बेटा, कडकुंबान बेटा, तार मामाच बेटा होत। चाल बच। बेटा, सांगू बेटा, तुला काही बुजू। आजी? हा बेटा। हा। हे मान बेटा, मान बेटा, मारो छोरा, काने मत गाई दोनी करा। मान बेटा, मान बेटा, मारो छोरा, काने मत गाई दोनी करा। हे मान बेटा, मान बेटा, मारो छोरा, काने मत गाई दोनी। तू हात वरती सगाई नव्हे जाऊ बरं। सांभळो बेटा मार वात। याडी सांभळ गया। पण तू जर मार वात मानी तो फायदेम रीस या। कोनी बेटा, तू पस्ताईस बेटा, तांडे वाया करून बेटा, तू फायदेम रीस बेटा। पण तार काय केलं, जायरोच? जावा बेटा, आणि आपण छोरी देख निघ जावा। पण याडिया, हा। चाल पण सायकलेप जावा आपण। कोनी बेटा, भारी वाट खराब बेटा, आपण पैदल चल जावा। याडिया। कोनी बाबा, तू मत आजो बाबा, हम छोरी देख लगेच ओटो आवता। ए, मावजे। कोनी बाबा। बाबा, हा। तू मत आजो, हम तार सारू खाऊ लावचा। हा। आणि हम छोरी देखेन जावचा। हा। आणि पसंग नाही तो परत मर जावचा। परत लगेच मला, लगेच ओटो आवता। याडिया। हा। सायकलीत जावा पण आपण। कोनी बेटा, पण सायकल चला तू कोनी आव, मार गुडीवार पाय लागतीस, मार गुडीवार वेला जाय बेटा। ए याडिया, हा। तर मग कॅरी बेसार दूचू, गुटखा अडका दूचू ने। कोनी बेटा, हा? तरी लारे बेटा, कलावडी गिलावडी मन पाय लागतीस। कचेर भले भले खडेर पोता लाव लोकन तोन कचेन पटकी, गुटखा फिट अडका दिनो तो म्हणजे हाले तो नी। कोनी बेटा, हा? आबाल आपण वाटेती या बेटा, भारी वाट खराब बेटा। कोनी, कोनी, एक दाणात पडी तुनी चाल। बेटा। बेस, बेस, आकडे बघ। बेटा, आपण आरामशीर आकडे बेटा। आरामशीर एकदम। तू पक्का पकडेल फक्त। तयारी रे। बेटा। बेटा, डबल सीट जावा कोनी बेटा? डबल सीट जावा, बेस बाटले जाऊ। बेटा। याडिया, कोनी बा? बेटा, हा। ये सर्व किती बेटा की आपण पैदलच जावा करत। याडिया, हा। पण मग पैदल कतीक वेळ लागत ना लागत? कोनी बेटा, हा। कतरी बेली बेटा, सायकल स्पोक तुटगी बेटा। पण बेसती कोनी आहे, सायकल स्पोक डोकेम से फेट्या नाकन बेटी वेरी छी। बेटा पकड़े पेटी कोनी बेटा, ये सारू की आपण पैसे जावा करे। पण करनच को, म तोन फीट पकड़ेस मको बाद बात पूछा दूं छूं ऊपर। बेटा, अब आवगे छा तो आवगे छा बेटा। हाँ। भले आपणे संबंध कोनी रे बेटा। संबंध? हाँ, टांगी जर टूट जाव, संबंध ले जावार। काय आज टांगी टूट जाव तो सायकल बांधून खिचन ले जावार तू। देख बेटा। हाँ। तार बा मार घर मुझे करो बेटा। हाँ, वो। हाँ। हाँ। वो कमानी हो। हाँ। अन वो तार बा मार घरेर बार उभो छ। का वोन माई आय देन काय? बेटा, वोन काई देखो ना बाबा वोन। काई देखो लागिन, पण घर चल जावा। बेटा, आनो कोनी केरी बेटा म। हाँ। पिसा टका ती वोन काई देखो लागत। पिसा टका ती देखो लागत वोन। हाँ बेटा। पण 3 रुपया मार कन येती देख लिया। बेटा, आनो कोनी केरी बेटा। हाँ। ये सारू बार उभो छूं, बाया बाजी वावरेम चले गेच, घर झिंड रेच, ओर वोन मालूम नी बेटा। म्हणजे बाया धाके ती चमकच काय, बाया जर वावरेम चले गे तो पच घर आवजो। बेटा, आनो कोनी बेटा। हाँ। बाया नावे वावरेम वाट लगावच। हावनी। बस घरेम जान बेसच बेटा। आपण तू बाया ती चमकतो ये बदू। बेटा, आता आडो मत बोल बेटा। तार मामान राम राम नाकेस बेटा तू। राम राम नाकू काय, फाडी मारी वठान नाक दू। कोनी बेटा, राम राम मामा केरो। हाँ। वाता चिता सरेरो। वती। हाँ, कसो चाल रोज मामा? कसो चाल रोज मामा? तमार तबियत कशेक छ मामा? तबियत में भी काय लेणो देणो आपणे ना? कोनी बा? जल्दी मर मामा। पाचमी विय मामा। खायेन आय मारी याडी मामा। कोनी बेटा? मारी याडी खादोड़ी छ मामा। बेटा, हानो कोनी केरी बेटा। हाँ। आडी तेरी वात कर। हाँ, आडी तेरी तो आवगी हो माई। बेटा, हाँ। तो शिकारी बेटा मत सके। अरे, म शिकरो छूं नी। म पाच बीर वात शिकरो, अतराच फरक छ। दत्ता मुस्कान पवार इंदूर तर्फे 2 रुपया बहुमान आय छ। उ एक हाते दिनो, भगवान वोन हजार हाते दिया। बजारेन गोतो रे भिया मोलारो तो लसण। दत्ता भाऊ पिसा दिनो, खलावेगी वोन पसंद हो। क्या रे? हाँ बेटा। पण काय राम राम नाकेरो? हा बेटा, राम राम नाके। अरे राम राम नाकते का मत बेटा, गचप मत रे जाय। हाँ। आता तिथे विचारेल बेटा। म्हणजे राम राम नाकते का मत गचप कोनी रू, म्हणजे चोट्टा सुरू कर दे तुले। कोनी बेटा, हा। कोनी, कसो चालू मामा, तमार तबियत? तू घरती आई तो कोनी लाई बाजरा माजरा कुटेर मुंगरी? बेटा, हा। हानू कोनी केरी बेटा, हा। राम राम मामा केरो, हात जोडे जोर मुंड्या का। काय हरकत येते? हात जोडून काय भीक मागरे का आपण? अरे राम राम मामा। राम राम, राम राम। राम राम, राम राम। अरे याडी ओ, ए याडी ओ। माझा म्याडे मोबाईल। अरे घर बलान गची ना बीची। अरे बाई, मग गची कसे जाऊ? कसे गची कसे जाऊ? अरे बाई, भांडा तू म्याडे हो काय? मग म्याडे हो। अरे घरी बोललो छोडो तुम्हार उलगवाडी वेरी दिया। लो, लो। भूके मत रीजो। अरे भांडा, हा। काय लबाडजी बडा तू। अरे आजी मत लबाड आयो तू। कसे गची दाबू बडा तार। अरे घरी। हा, काय गची दाबे आम कोनी आये ते? अरे आये तो ठीक हो, अच्छा, मग छोरी देखाडू तमेन। काय छोरी देखाड? आम आगाडी गची दाबे पण छोरी देखाड। गांधले म्या भांग आयो। आयो। और बराबर बोलो कोनी, नी काय की पकडन गची दाब ना कोई बराबर दाबू। अरे कपटी मामा देखाडो याडी। मग कशाने गची दाबू? ओळख कोनी काय म्हणा? ओळखीच बाई मग। याड्या, तम दोय भाई सारखे देखाडे छो मना। काय बेटा? तू मना आता मार घरे लाई, तार भाई मार पकडन गची वचकन दाब नाको। गडी भर ने छोड तो मार उलन गाडी वेरी त्यार। बेस, मग छोरीन बोलावू छू। छोरीन बोलावू छे? बेसानी आंगू पे उभे राहता। बेटा छमको। बेटा तार फुफी आयच, वन पाणी दिलात बेटा। याडिया। काईच बेटा। छोरी तो भूकेरी छे। कोनी बेटा, वो गामेर चालत जावस बेटा, पाणी भूकच बेटा हो। पाणी भूकच, हा। काईच बेटा। म पाणी लायची नी। चपट पीनी। कुटिया। काईच बेटा। येन पाणी पिला कनी। ए मन तरस छेनी। मार नाम मार बाप छमको पाडो तो। काय पाडो तो? छमको। छमको? हा। काय गंडा ये घमको। मार आई तो मन आजी लक्ष्मी कच। लक्ष्मी? हा। तोन लेवाळे लक्षार फुटोया। हमार घर वणान पिसा छ। वणान छ। हा, तार बापेन के वो पिसा मत फूक नाक के मन। मार नाम छे काई आजी? हा। छ करे। काई? मार नाम छे काई आजी? छेनी, छेनी, छेनी वा। नाम तो काई काळच छेनी तोन। मार नाम छे काई आजी, लक्ष्मी छ। लक्ष्मी? हा। उ तो केना की तू? पिकी रे, पिकी। पिकी? हा। आणि रातमणा सडा नाकेर कना सीकी? हा। पिकी? हा। लोक दनमान नाकच या रातमणा नाकेनी पिकी। अन तू आजेर नाचेर कना सीकी? मार बाबा छे काई? छेनी, छेनी वा, बापी भकम छ तोन। मार बाबा पीपर हीरो बनाए तो। तमार घर? हा। कसेन को? मार बाबा नाम डांस सीखे ते। हा। हा। तू वाया कर रखो नी। म? हा। म अखंड बाल ब्रह्मचारी रेरो छु याडी। पिया। काई बेटा? म तमार गाम देखीच कोनी छे। अन देखेसी मते। पिया। कोनी बेटा? तमार गामेन जत्रा भराय नी काई ये? जत्रा भरावछे, पण तासरीक विचित्र आय नी। बेटा? हा। जत्रा कोनी बेटा? आंग म तीज पेरी बेटा हो, तीजे पे ले जाई तोन। हा, तोन मार याडी तीजे पे ले जाव, तोन म होळी पे ले जाई। पिया। काई बेटा? मन एकदम स्टँडर्ड स्वयंपाक आवचे। हा, स्टँडर्ड आय नी, तो स्टँड पर रेरो आतो ये चाल चलाऊ। पिया। काई बेटा? माऊ केरी चिता बोडी ऊंची है मा। हा बेटा, ये सरस तोन देखे ना। मार याडीर बोडी व मन ऊंचे जाय दांगाडीन पचवेस। म हेट जताणू छु वताणू मतवेस याडी, उदे लालो भडक दिवा पडरो जाकी। म आपणो जोडा सोबे नी काई? खूबच, खूबच आसाम तार थुतनाडो तो देख। पिया। काईच बेटा? ई पाणी पीला कनी है? मन तरस छेनी है, कती जान रियानी है। कोनी बेटा, पाणी पीले बेटा। तार मामा जर वात मालवे, तार मामा भांडिये बेटा आपणे ना। याडिया। हा। येर गिलास हालरोज येतीन मार कळजो हालरोज माई। आणि येर जर म पाणी पील दोन माई हानू करेन लग जायू। तो तोन सायकले ले जाय कोण घर? म बाटी कशी नाकू छु बढ़िया। हा, बढ़िया नाकीस कोनी गई, एकेर होटी म, एकेर ई म। बेटा, हा। पाणी पीले बेटा। याडिया। हा। तू पी पाणी, तू हालेनी जर लगी तो म सायकले पटान दात जाऊ। कोनी बेटा? म जर पीतो तो तोन सायकल चलाती आयनी, वत वांदो आय लागो। कोनी बेटा, वो तो काई वेनी बेटा, पाणी पीले बेटा तू। पी लिया। हात दुखे लगो कोनी है। ए, तोन पाणी मंगाय कोनी है। बेटा, पाणी पीले बेटा, तार मामा आपणे सामु आव जाय, भांडिये बेटा तोन। मार मामार काई 100 शेकडा खामेली जा अंगाडी तो रिसारीत मन मार कची दबा लागो। कोनी बेटा, आपण आणि मु आजी उलटो आज छोरी दकारो तो। तू सोबत एंट्री मिंट्री लायची काई? बेटा। दोई मा बेटा पीला पाणी छोड दे नी एंट्री गटा गट नी इंदुर घरे मुंडे आंगेत मर जावा। तू ड्रेस कना सिडायो? म ड्रेस सिडाय तो वेते वेते नानक्यापणे माई। भारी माईर ड्रेस तमारो। भारी माईर छे, हलकेच माईर छ। तार नाम लू काई म? का म काई तार घरेवाळो वेगो चुन्ने ले ना? मुंडी हालत कतने? तारो पूरो शरीर हालो तो काई काळजी छे? लाया। तू या का केरची रे? बस काई कुया? म लक्ष्मी का। लक्ष्मी कुनी, अन लक्ष्याई छेनी। लाया। या मत कर, लगी पाणी कनिया फूकी। बेटा, पाणी। पीरो चुनिया। या मत कर। जोया। जोया। या। तू ही जोया। पाणी पीले बेटा। मैं जाऊ जोया ये। बेटा। हाँ। वेनी वेनी बात मत कर बेटा, पाणी पीले बेटा। याडिया। हाँ। काई छोरी दगाळी है तू? बेटा, मत के कर के बेटा, ये गामेन आई कोनी, अरे छोरीन देखी कोनी छे ना। मार माई तरी एकेर मोटार बसार तो मैं हानू हानू करू छु। म्हणजे दोई जणा बस सारखे जोई जाव ता। कोनी बेटा, जना म छोरीन देखी थी, जना छोरी आज कोनी रे बेटा। हाँ, सुपर है काई? हाँ बेटा। हाँ? तो बावड़ी मार डर लाग रो जाए, बाबा। सोगन तार जीव जाव, म तार को का जाऊ, तुम्हार का जाव। बेटा, हाँ। एकदम कैसे बेटा, आपण छोरी देखेन आये तो पाणी पीले बेटा, तार मामा बोला घर चल जाओ आपण। बाबा, काई हो? पकड़ लिया गिलास। काई हो बेटा? पसंगेर उलटी छेनी आई। पर चक्कर कोनी आई बेटा? चक्कर तो आई थी, 1.5 क्विंटल थांबली तो। बेटा, बरे पड जावारच बेटा, सांभाळ जावार आपणे हात। याडी। हा। कुणसो गाम के? बेटा। हुडी, हुडी बेटा। हुडी तू? याडी। हा। आता बिचारेक रोजदार मळेनी बुडे ठारे। बेटा, कशाने बेटा रोजदार? तो मार खरान ले जाऊ। बेटा, याडी मार खराई अन कत जान भोगीस बेटा? तू कत जान भोगीस, असो जोड दकाळीची मन याडी। बेटा, तोन केना की बेटा, म जना देखी ती बेटा, दोनी जना सुंदर रे बेटा। सुंदर रे काई? हा बेटा। हा बा। बेटा। श्याम सुंदर वेगी आप। कोनी बेटा, हा। बीमार गिमार पडगी वी, येती वर तब्येत खरंच की। करवाया, उंडारे लालचेम फस जाया। आसी छोरी कुण करवाया, उंडारे लालचेम फस जाया। आसी छोरी कुण करवाया, उंडारे लालचेम फस जाया। आसी छोरी कुण करवाया, उंडारे लालचेम फस जाया। एर पगेती सदर जाया। हा। सामळ याडी। बेटा। बगर बातेर छू का? आरोप छ, छ। छ करन का? छ बाळदा। मार बाप छेनी काई? हा, छ। हा। नी तो काई बगर बापेर छू का म? कोनी, कोनी बाळदा, बाप छेनी तो। मार बापेन आयो तो पुलिसेर कॉल। पुलिसेर कॉल आयो तो? हा। ये अब बुडे वारा? बुडे वारा म्हणजे, 7 सालेर वरकंती जो ना, जे प्रमाणपत्र मळे, जे प्रमाणपत्र मळे, हंडी, घडिया, टोकणो, बटला, ऊ, खोको, डंबेस, मंबेस, काई कज्जे। हा। असो प्रमाणपत्र मळे, दोड पोता भरा गे। दोड पोता भरा गे? हा। बाप रे। अन पछ काई छुट्टी पुलिसेर कॉल वन। हा। चलो गो। चलो गो। मार याडीन आयो तो लेडीज पुलिसेर कॉल। कोनी आयो तो? हा। आ तमार बाटी पाणी ना? वोती तो मार याडीन मेलो कोनी। हा, ई बात खर छ बा। विठ्ठल रुक्माईस नाकेर। काई बोली बडा तू मार भी? मार बाप चलो गो। हा, चलो गो। कता? पोलीस भरती ना? हा, मग कती वाट लगाडची काई? कोनी, कोनी। चलो गो। हा। अन जाते कमत भगवानेर कृपाती बेसगो aeroplane. Aeroplane केन कच, हमें तो कळेनी भाऊ। आता तो लार रे तो। केन कच बाळदा? हमार तो आठवडी बाजारच होती, वाई ते पौरा, वाई ते पौरा। एरोप्लेन येती? हा, म्हणजे विमान। हा, विमान येती? हा। बाप रे, होती बाजार। बचा? हा। हमारा अप डाऊन होतीच होत। हाव काई? हटकी देखी वडे, होती ती हटे, हटकी देखी वडे। हा। अन चलो गो मार बाप। चलो गो। बेसगो। बेसगो। अन भगवानेर कृपाती वडी। वडी, हा। हा। वडगी। वडगी। हा। कतकी पछी? ती कती बी? उस तो मको कती वाट लगावची काई। कोनी, कोनी। वडगी। हा। अन भगवानेर कृपाती ओर मशीने वेगो बिगाड। बिगाड? हा। उचत? हा। वो तो हेट पडगी हूँ। तमच केदो बजा। माझा कनी करे। तमेन मालम वेतो तम कोनी। कोनी, कोनी, तोने मालम। हा, पण तम केरे ते मको। ओर मशीने वेगो बिगाड। बिगाड वेगो, हा। हा। माई आचे भला लोक रच। ओम बेसन। हा। हा। काहीतरी बिगाड वेते का मग तो हुशार करते, देखो रे बा, हा। असा घटना वेगी छ। हा। हुशार रो, कूदो, पडो, मरो, कती जान काई करो। कती जान काई करो, मरो। हा। हा। हनु केते गमत मार बाप हुशार। हा, हुशार रो, हा। हनु केते गमत कूदगो। कूदगो। कूदगो तो आज 8 दन वेगे उडी मार दिनो जेन। ऊंचेती हेट? हा। अबे वो आयत कोनी काई हेट? हेट काई पडोच कोनी। अरे राम राम राम। वो हेट पडते खमतच वटान तमार घर लाव। कनाची पडा हेट? अब म तो 8 दन वाट देखरो छु, पतो देर वतन जावगो। आता वर वाट देखू करे काई पचा? हा, तार बाप कूदगोच करन मन पतो आवगो। हाव काई? पण पडोच कोनी तेनी हेट। पडो ना आयो कोनी? बस तार पडते गमत तमार घर वटान लावचो, तमार छोरीन हमार सगाई। काई हरकत छे पचा? हिट गो चार हिट गो। पण तम जेवण करन जावो बाबा। जेवण कोनी। स्वयंपाक चालू छ घरे मा। एकादश व्या। अरे, अरे, एकादशी छ, मन दुवादशी छ, मार बाई तिरादशी पकडच, मार बाप चौरादशी पकडच। हमार से दशीरच खानदान। दशी, दशी वा। हा, भिया। तम काई से ग्यारी बताओ तू काई को बा? यार बचार कोनी, हम धार्मिक लोक छा। धार्मिक? तमार नाई थावर देकानी, सोमवार देकानी, हा। वो काई छे। हम से दशीर खानदान छे, हा। दशीर। कुणसी दशी आवू, दशी। दशी, दशी। हा। पण भूकेती हमार खसी कानी वे जा। हा। दशी। काई हरकत छे बजा? पण जात काई तम? निकळा जा हम। बेटा चमको। ए, कशी नाजी? बेटा तार फुफी घरेन जाईच बेटा। कशी? वो ते दी शब्द बोल ना। फुफिया। दशी, तू आधी सांग दशी। तो साली काय आहे? हा, हा, मुक्काम। हा, बेटा, जाऊची बेटा, आप घरेन। तमार घरले जाय फुफी। बेटा, तोन जना की ना की बेटा, मांग की जे भी जायू करन तोन। फुफिया, मन चार लाख हाम तरी दे जाय। बेटा। पाळे लगा आणि 10 पिसा छेनी चालेवी जको। कोनी खुशी, आपण छोरी देखेन आयचा, छोरी आते पिसा देऊ लागत खुशी। काय आरो कोनी, ओर बाप पिसा वाळो कते वंदुरच गंती मांग, हमार पग दुखत का, हम एसटी ती जावता। फुफिया, मार गळेन हासलो चावच। हा, म सवार 45 कन किंटल एक लोखंड दे दूचो, आणि जसो चाव वसो ठोक दकूचो। फुफिया। काय बेटा? सामळ म काई कूचू। मारे गळे